भैया हम सिंगर प्रदीप चौहान सोहरतगढ़ जिला सिद्धार्थनगर से लुभाने म्यूजिक कंपनी के माध्यम से आप लोगों को एक दुखद घटना सुनाने जा रहा हूँ। इस वीडियो को अंत तक देखें और अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। डूबल खेती बाड़ी घर दुआरिया हो रहा, डूबल खेती बाड़ी घर दुआरिया हो रहा, उनकी सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम। डूबल खेती बाड़ी घर दुआरिया हो रहा, डूबल खेती बाड़ी घर दुआरिया हो रहा, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम। केहू के गाड़ी डूबल केहू के बकारी, केहू के सामान डूब गईल हो सगरी, डूबल हो सगरी, डूबल हो सगरी। घरमा से केतना हो गईले बेघार हो, कहवा जाई लोगवा सूझे ना डगार हो। दुखवा से बीता तावे सुबह और शाम, दुखवा से बीता तावे सुबह और शाम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम। कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम। कितना लोगवा हो गईले ना पाता, खायल पियल कुछ ना सुझाता, कुछ ना सुझाता, कुछ ना सुझाता। केहू के भाई रोवे केहू के माता, कैसन दुखवाई दिहला विधाता। भरल ऐसन पानी रोड होई गईले जाम, भरल ऐसन पानी रोड होई गईले जाम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम, गंगा मैया ले गई राम। कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम, कुल की सनवन के कामैया गंगा मैया ले गई राम।